जय जोहार संगवारी हो, आज मैं फिर आप मन बर एक नवा वीडियो लेके आवत हूँ। अब आज आए हमन हमर बिहारी लाल भैया जसपाल के यहाँ, और मैं आप मन ला ओकर घर दिखा देना चाहत हूँ। और ये दे आप चढ़त हन हमन सीढ़िया में। और आज हमन हमर भाभी जी से कमरछठ उपास काबर रहिथे, एकर बारे में हमन विस्तार से जानकारी लेबो। अउ हमर मन के दीवाना के जतेक भी टीम हवय, आज भैया मन घर पहुँचे हैं। अब ये सब झन ल मैं आप मन दिखा दें, अपन चाय पियत हे बढ़िया। अब ये हमर मनीष भैया, ये भोलू हमर कैमरामैन, ये हमर बाबूराम निषाद। तो हमर आज पूरा टीम हमन पहुँचे हन हमर भाभी जी के यहाँ। अब एकर हमन कुछ देर बाद एकर मन के इंटरव्यू लेबो, जेन म खास कार्यक्रम में कमरछठ के बारे में विस्तार से जानकारी आप मन ला हमन अपन एसके जायसवाल 6569 के माध्यम से दिखाबो। जय जोहार संगवारी। आगे तीजा के तिहार दीदी, भैया हमार बहिनी, लेवा के जाही हमला मइके। ए दीदी, लेवा के जाही हमला मइके। आगे तीजा के तिहार दीदी, भैया हमार दीदी, लेवा के जाही हम। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अब आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हे छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तेकर आज खास मेहमान हवय हमर भाभी जी, जेकर मन संग हमन कमरछठ के बारे म गोठ बात करबो, अउ का का विधि विधान अउ का का ओकर नियम धियम हे, तेकर बारे म हमन आप मन ला विस्तार से जानकारी देबो। तो संगवारी हो, ज़्यादा देर न करते हुए हमन गोठ बात के सिलसिला ला चालू करथन। तो आओ, हमर भाभी जी से हमन मिलात हन। तो भाभी जी, सबसे पहले आप मन बताओ, आप मन के नाम का है? मोर नाम है, जय जोहार, बीना बाई जायसवाल। तो भाभी जी बताओ, आप मन के कतेक साल हो गए शादी होए? मोर शादी ल 12 साल हो गए। 12। तो भैया पहली बार देखिस त तो कैसे लगिस? अच्छा लगिस हे। तो पहली बार म पसंद कर लिया? हाँ, हमन तो पहली देखे नहीं जात रहिन, हमन ला देखे नहीं है, सियान मन देखे हे। तो दाई ददा के पसंद से ही पसंद है समझ। हाँ। नहीं? तो अभी भैया मया करथे नहीं? हाँ। मया करथे। तो के झन लोग लइका? तीन झन। तीन झन। का का है? दो लड़की, एक लड़का। तो भाभी जी, आप बताओ, कमरछठ उपास रहिथव नहीं? हाँ। तो कमरछठ उपास कतेक साल हो गए तुम्हारा रहत? 12 साल हो गए। 12 साल। तो एकर जो विधि विधान है, का का नियम है, हमर दर्शक मन ला थोड़ा विस्तार से जानकारी देना। एकर विधि विधान है, हल चले म नहीं रेंगना है, और पूजा पाठ करना है, भैंसी के दूध दही लगथे, बछर के चावल लगथे, जो जोतान भुइयां के नहीं होना चाहिए। हाँ। हाँ, ये सब लगथे। तो अब वैसे का का अउ बनाए लगथे जो पूजा पाठ करे बर, चढ़ाए बर? ओमा अपन मन चाहे त खिलौना उलौना बनाथे, जैसे कि अब बना ले, शंकर भगवान बना लेथे, कोई शिवलिंग बना लेथे। हाँ। और जेखर नहीं हो सके ते नहीं बनावे खिलौना उलौना, अपन फूल पान, नरियर, बेलपत्ती, ये मतलब सब ला चढ़ाथे। तो के प्रकार के बनाए लगथे, जैसे खिलौना है या वो जो चना वगैरह चढ़ाथे तेला? छह प्रकार के। छह प्रकार के, है नहीं? सब चीज ला? चना। तो का का छह प्रकार के, हमर दर्शक मन ला बताओ ना थोड़ा। जैसे चना है, मउहा है, गेहूं है, बौटरा है, अपन ऐसे करके छह प्रकार के छह प्रकार के, हाँ, होना चाहिए कुछ भी, है नहीं? तो तो भाभी जी, आप तुमन बताओ कि अभी ये जो का बोलथे, भैंसी अउ भैंसी के जेन दूध अउ दही हे, तेन ला वो पूजा पाठ में चढ़ाए जाथे, से कि तो एमा गाय के दूध दही हे, काबर नहीं चढ़ाए, हमर दर्शक मन ला बताओ थोड़ा विस्तार से। भैंसी अउ स्त्री के दोस्ती रहिसे। हाँ। त ओला बलाइसे। तो जब भैंसी जमने वाला रहिस ना, हाँ। तो ओखर साथ नहीं दिसे। नहीं दिसे, हाँ। तेखर सेती वो सराप दे हवय। हाँ। हाँ, कि मैं हा पैदा करहां, तुरंत रेंगाहां। रेंगाहां। अउ तैं हा 12 महीना बाद रेंगाबे। अउ मोर दूध दही नहीं लगही तब तलक तैं हा तोर उपास फलित। तोर उपास ह फलित नहीं होवय। हाँ। हाँ, ऐसे की। मतलब भैंसी सराप दे कि जब तक तैं हा मोर दूध दही ला अब नहीं चढ़ाबे, तब तक ओकर उपास ह तोर फलित नहीं होती है, है नहीं? हाँ। तो लइका बर जैसे कि उपास रहिबे, तो मोर दूध दही चढ़े बिना पूर्ण नहीं हो सकय। हाँ। ओकर व्रत हे तेन ह। हाँ। तो अउ जैसे कि सगरी खनथव का दू ठो, तो एला काबर खनथे? वो हा एक ठो बेटा के लिए, एक ठो पति के लिए। मतलब ये विशेष रूप से कमरछठ उपास ह काबर रहिथव? ये बेटा के लंबी उम्र के लिए। है नी? तो जो सगरी हे तेन ह दू ठो खनथव, एक ठो पति के लिए, एक ठो पुत्र के लिए, है ना? अउ जो पछर चाउर हे, पछर चाउर ला ही काबर खाथे? वो बिना जोतान भुइयां के अपन मन से उबकथे, एकर सेती खाथे। मतलब हल चले वाला चीज ला नहीं खाना है। हाँ, हाँ। अउ जैसे कि दतवन का के घसथव? मउहा के। तो मउहा के ही काबर घसथव भाभी जी, बताओ मोर दर्शक मन ला थोड़े से। तो मउहा के एखर लिए कि ओह अपन कोई भी जगह रहिथे, मतलब हले चले में नहीं रहना चाहिए, एखर मउहा के दतवन लाए जाथे। हाँ। हाँ, खेत खार में नहीं रहना चाहिए। हल चले वाला उपयोग करना ही नहीं है। अब जैसे बताओ कि जोतान भुइयां में नहीं जाना है, तो एकर का कारण है इसे? वो जोतान भुइयां में एखर से नहीं जाना कि उपास रहिथे वो दिन जोतान में रेंगना ही नहीं रहे। एखर सेती नहीं जाना चाहिए इसे। जैसे राम भगवान हा, बलराम भगवान हा जन्म ले हे, तेखर सेती वो नहीं रेंगना चाहिए ऐसे कि। तो जैसे छह प्रकार के हमन बनाथन, खिलौना है, चाहे जो भी फूल पान चढ़ाथन या फिर चना वगैरह है, तो ओला छह ठो ही काबर चढ़ाए जाथे? ओखर नियम है छह ठो चघाए बर, तेखर सेती वो छह ठो चघाथन। और षष्ठी महारानी के नाम से। हाँ। है नी? तो भाभी जी, अउ बताओ कि एमा अउ का नियम है, अउ का का है? सिर्फ पछर चाउर ही खाना रहिथे, अउ कुछ नहीं खाए ओखर छोड़। जितना भी खवा ले, जीव जंतु बर निकालथन छह प्रकार के। हाँ, सब ला भोग लगाए बर, तेखर बाद ही खाथे। अउ प्रसाद के रूप से। हाँ। छह झन ला पहली खवा ले जीव जंतु वगैरह करके, तेकर बाद फिर जो उपास है ओला फरहार करना है आपको, है नी? तो जैसे कि पोतनी घलो मारथे का लइका मन ला? हाँ, वो लंबी उम्र के लिए, बेटा के लंबा उम्र के लिए। हाँ। हाँ, तो एला कामा मारथे, पीठ में, पेट में? बाखा में मारे जाथे। हाँ। पीठ में। बाखा में, हाँ। के बार? हाँ, छह बार। अच्छा, छह बार मारे जाथे, है नी? अउ कुछ एकर नियम? अब नियम तो उतने रहिथे ओखर। हो गए कंप्लीट, है नी? हाँ। तो भाभी जी, अब हमर जाए के बेरा होवत हे, त जाती बिराती हमर दर्शक मन ला कुछ दू लाइन गीत वीत, जो भी सुआ हे या शायरी, ददरिया, पुराना जमाना के या जौन टाइम में तुम्हर बिहाव नहीं हो रहिस होही, वो टाइम के कुछ दू लाइन गीत सुना दो ना। अभी तीजा पोरा के मौका आथे। हाँ। अब वही मा के लेको दू ठो कहात हँव, ज्यादा तो नहीं आवय। हाँ, जतके आ थोड़ा बहुत। हाँ। आगे तीजा के तिहार दीदी, भैया हमार बहिनी, लेवा के जाही हमला मइके। ए दीदी, लेवा के जाही हमला मइके। आगे तीजा के तिहार दीदी, भैया हमार दीदी, लेके जाही हमला मइके। ए ओ दीदी, लेवा के जाही हमला मइके। धन्यवाद भाभी जी, जेन हमर दर्शक मन ला दू लाइन गीत सुनाए, बड़ सुघर आप मन दिखथव। वैसने आप मन के आवाज भी सुंदर हे, इतना मधुर आवाज, जेला आप मन छुपा के रखत रहे। आज आप मन हमर दर्शक मन ला दो लाइन गीत सुना के खुश कर दे, एकर लिए हमर दर्शक मन के तरफ से, हमर टीम के तरफ से पूरा आप मन ला धन्यवाद हे। तो अउ हमर दर्शक मन ला का कहना चाहू, जाती बिराती? अब जैसे बनिस तैसे जानत रहते ना तो बता देव। हाँ। हाँ, अब खंगे बड़े बताही, भूल चूक ला माफी दीही। अउ हमर चैनल के लिए का बोलना चाहू, हमर एसके जायसवाल 6569 के लिए? अब भूल चूक ला बता के, लाइक करके बता। हाँ। लाइक। तो संगवारी हो, फिर हमर कमरछठ के बारे में हमर भाभी जी जानकारी दीस विस्तार से। तो एमा जो भी कमी होही या जो भी भूल चूक होही, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। ये हमर भाभी जी के पहली इंटरव्यू रहिस हे, अउ मोर भी पहली इंटरव्यू ले हव, जेमा कुछ भी भूल चूक होही, तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। अउ अइसने हमन नवा नवा वीडियो लावत रहिबो। अउ जेन हमर चैनल म एसके जायसवाल 6569 के देखइया संगवारी मन ला, जेन नवा हो दर्शक हो, तेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दव, ताकि हमन, अउ बेल आइकन ला जरूर दबाओ संगवारी, काबर हमन अइसने नवा नवा ब्लॉग वीडियो लावत रहिबो, ताकि आप मन ला पहली पहुँच जाए। तो आज के गोठ बात ला संगवारी हो, इहें तक के हम विराम देत हन, लेवत हन विदाई। जय जोहार संगवारी। जय जोहार।